साहब करे स्टेज ताईं पहुचे, मंदिर ताईं पहुचे। बबलू बा केरालन सफा मस्त लगो गई न। हाल भले बबलू चले दुश्मन चले। रुपए जी डाक रुपए जा भुगड़ा पो वई न बबलू जा डकेला। बबलू गाल बुत तेजुआन शिकायतों वधी वयूं आहिनि। घर में किनब जाम तो करी ए बारे में माण्हुनि खे तंग बि करी थो। मुंहिंजा भाउ ॻाल्हि त ॿुध, हाणे कोई सम्झ खां कमु वठ, तूं वॾो थी वञे। वॾो थी हो ये मूंखे त ख़बर ई कोन हुई। पोइ वञी शादी करा। बबलू छो थो मुंहिंजी परेशानियुनि में इज़ाफ़ो करी? हिकु बार सॼो ॾींहुं शराब पीअण में तूं सफ़ा मस्त ऐं अकेलो कीअं कयां? घर में बि सुकून केर कंहिंजो कोन्हे। न को भाउ भाॼो न को भाउ पीजो न पुट पीअजो न माउ बाप कंहिंजो कोन्हे। कंहिंजो आहे त रुके उहे हू जेको असांखे नज़र कोन थो अचे। हा बबलू कंहिं महिल ॻाल्हियूं अहिड़ियूं थो करी लॻे थो तोखां वधीक को होशियार आहे कोन। पर जेको तूं पंहिंजी भाॼाईअ तंग थो करी ऐं जेको फिटकारो थियूं करी, मुंहिंजो त जीअण जंजाल थी वियो। चलो हाणे हूं हलां थो, कुझु ख्यालु कजां ऐं मुंहिंजे लाइ दुआ कजां। ए मुंहिंजा पालणहार, ए मुंहिंजा भॻवान, ए मुंहिंजा मालिक, मुंहिंजा दड़ी ॾाढो तो वड़ी रे अल्लाह, ॾाढो तो वड़ी रे अल्लाह, ॾाढो तो वड़ी। पुत्र मुझे शादी करा। बबलू
बार जो बार चलो रहे जिगर मुंजा तुझी तो शादी अलाई अगी थी रही है हाँ तुझी शादी थी तुमको तो खबर ही कोने पड़ी नको डोरो नको मुंडी नको शादी की वाह जिगर जो टुकड़ो है सोनू डोरो भी अथई मुंडी भी मिली अथई बस बियो तो के छा खपे सिर्फ हिकड़ी ज़ाल अथई सार कोन अथई अम्मा ओ मां साल जे भाभी मीरा जेड़ी हुजे न वो भले ना हुजे बबलू आम तुझे बाजाई के समझाया थी तो के कौन मारी दी बच्चा कौन मारी दी हाँ भाभी कौन मारी थी भाभी कौन मारी थी तो वरी भगवान एक जवाब दो ज़ाल मुंहिंजी हुजे भाभी मीरा जहिड़ी हुजे पुट बबलू मड़िए जो टाइम थी अथई आरती न करे अच पुट अम्मा ओ अम्मा बुख लगी है भुख लगी है पुट मानी तो रात जो तैयार थी थी हींअर किथां पचंदी अम्मा अल्लाह ही बुख लगी है अल्लाह एडी वडी बुख लगी है मुझो न पेट में साह वजे तो अम्मा मुझे पेट थाड़े दो पुट सब्र कर बच्चा कुछ दिसा थी बोरची खाने में पेर आणिया थी तुझे ला बबलू इहो जो दाल चांवर पिया खणी आई आहे और मेहरबानी कजे हाणे किन न कजे इन वरी इन घर जी तो तोखे ख़बर भाजाई तो वरी महाभारत जी जंग लगाए छॾी थी हिते बोल श्री रामचंद्र भगवान की जय बोल श्री रामचंद्र भगवान की बुढ़ी मरी त सुकून जो साह खणो निभागा सॼो ॾींहुं तो कई हाणे अञा मानी खाधी अथई वरी पिया भत कई निभागा ही भत मूं तुंहिंजे भाउ मवाली जे कुते लाइ रधियो हो असीं ने किचन में रधे रधे बेदार थी पिया आहियूं तुंहिंजो त पेट ई नथो भरिजे चक्कर भले भले जा सका गंद जा ढेर अला केड़ी निभागी करम काण मथे में लगो आई नको तो मरी नको ते तई जान छुटे हाणे भत खाधो तई हाणे रात जी मानी जो असुर नक जा
पाण खे न पाण खे मारण ओॾो पाप आहे मुंहिंजे पाण खे मारियो ई पोइ मुंहिंजी अम्मा रोंदी ई मुंहिंजा भाउर रोंदा मुंहिंजूं भेणूं रोंदियूं ई जे मुंहिंजा पंहिंजा रोंदा त पोइ आऊं सुख जो साह कीअं खणंदुसि न न न न न बस मरण जो प्रोग्राम ख़तम बबलू छा पियो करी मुझे किरिशन जाओ अस्पताल में जन्म वठी न भागो असांजे घर में आयो कृष्ण जाओ वॾो बि थी वियो तूं ॿुधा कहिड़ा ॾिचीअ में अगट पियो ॿधी ई अगठ नाहे ई मुझे मौत जो सामान आहे बबलू ईअं केरु कोन मरंदो अगट खे पहिरियां पखे में ॿधणो पवंदो ओ पखा चितल मथे तालने बबलू जा नंढड़ा हथ कीअं पहुचनि बबलू अहिड़ियूं किनियूं सोचूं तोखे किथां थियूं अचनि इहो को सुठो कमु न आहे भले भले ए आऊं अंधारो पियो लॻे माण्हू मरनि कीअं था साह कीअं थो वञे बबलू आखिर मसलो छा आहे जो तुंहिंजो ही रूप थी भले भले बाबी मीरा है न उन्हें मुखा बत पुरियो बत कुत्ते ला खणी वई मुख कोन ॾिनई बबलू ए तूं खाई बि तो जहिड़ो आख़िरी दफ़ो पियो खाई ए तोखां पालण खां सुठो माण्हू 4-5 बेहू पाले छॾी भले भले त पोइ बुख थी लॻे और छो कया तो खा बबलू वन कपड़ा सुठा पाए अॼु तोखे दावत ते वठी हलां भले भले दावत भला कपड़ा खाईंदा या आऊं खाईंदुसि कपड़ा त सुठा हुजनि मतां ईअं केरु न चए ऐं गॾियो कायो अच भले भले बबलू गट बबलू गट बबलू गट न बबलू न तूं गॾियो न आई तूं त मुंहिंजो दोस्त आई पर पोइ बि कपड़ा त सुठा हुजनि भले भले चङो हाणे आऊं वञा थो अवां सभिनी त कमु छॾियो थो वञा भाभी मीरा चोजे मुंहिंजे लाइ राति जो मानी पचाए रखे ऐं दावत खाई वापसि अचां थो